हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कइल जाए। पहला ताजा खबर बा कि नई दिल्ली लोकसभा सीट से भाजपा उम्मीदवार बांसुरी स्वराज और चांदनी चौक लोकसभा सीट से भाजपा उम्मीदवार प्रवीण खंडेवाल केन्नाट प्लेस हनुमान मंदिर में दर्शन कइलक। दूसरा ताजा खबर बा कि देश भर में इतना गर्मी पड़त बा, यही के लेके INID के वरिष्ठ वैज्ञानिक नरेश कुमार कहना कि उत्तर पूर्व भारत जैसे राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, NCR, उत्तर प्रदेश में लगातार गर्मी होता। यही के चलते हमनी के कई जगह पर रेड अलर्ट जारी कैले बानी जा। ए बेरा तापमान में गिरावट के कोनो संभावना। तीसरा ताजा खबर बा कि दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल कहना कि हम लखनऊ, पंजाब, हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र और कई जगह घूम के आवत बानी। सब जगह भाजपा के लेके लोग बहुत गुस्सा में बा। अरविंद केजरीवाल कहना कि हमसे पन्ना पर लिखवा के ले लो कि 4 जून के वोट की गिनती हुई तो मोदी सरकार वापस ना आई है। चौथा ताजा खबर बा कि छत्तीसगढ़ SP अभिषेक पल्लवल करवर्धा हादसा के बारे में बतैना। कहना कि ई हादसा करीब 2 बजे कुकदूर थाना क्षेत्र में एगो पिकअप गाड़ी खाई में गिर गई, जेकरी चलते 18 गो महिला और एगो पुरुष के मौत हो गई और 3 आदमी घायल बा, जेकर इलाज चलत बा। पिकअप पर कुल 36 गो लोग बैठल रहे, जिनमें से 12 लोग कूद के अपन जान बचा ली है। पांचवा ताजा खबर बा कि दिल्ली के कोराल बाग इलाका में एगो इमारत में अचानक आग लग गई। आग लगले के चलते पूरा इलाका में हाहाकार मच गई। दमकल विभाग के कई गो गाड़ी समय पर आग बुझावे खातिर पहुंचे। छठवां ताजा खबर बा कि अभिनेता अनुपम खेर कहना कि आज हमनी के एगो पर्व मनावे के मौका मिलल बा, जेकर नाम है वोट। तो हमनी के वोट करे के चाही ताकि 5 साल तक कौने तरह के सरकार चाहे वोट डालल जाये तो पता चले। सातवां ताजा खबर बा कि 46 डिग्री से ज्यादा गर्मी के बीच राजधानी दिल्ली में आग लगले के ताबड़तोड़ हादसा होता। उत्तर पूर्व दिल्ली के ज्योति नगर इलाका में एगो शोरूम में भीषण आग लागल। सूचना मिलने के बाद 20 गाड़ी से ज्यादा दमकल के गाड़ी पहुंचल। 20 गो से ज्यादा दमकल के गाड़ी पहुंचल। काराकाट लोकसभा सीट पर एगो औरी दमदार प्रत्याशी के एंट्री भइल बा। ये प्रत्याशी के मुकाबला उपेंद्र कुशवाहा, राजा राम सिंह और पवन सिंह से हुई। बता दें कि काराकाट लोकसभा सीट पर 1 जून के मतदान हुई। हम जौने दमदार प्रत्याशी के बात करत बानी ओकर नाम प्रियंका चौधरी है। 9वां ताजा खबर बा कि बिहार के महाराजगंज में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहना कि जैसे जैसे 4 जून नजदीक आवत बा, मोदी खातिर इंडिया गठबंधन के गाली और बदुआ बढ़त जाता। ये लोग के बर्दाश्त नहीं होत कि मोदी फिर अगला 5 साल खातिर जनता के सेवा। वह लोग के खबर कैसा लागल, अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करें। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद।